अरे ठंडी। सुन तो जानी, भात दे तो जल्दी हो। अरे अभी नहीं बने। अरे तुमन अतेक टाइम ले काय करत हो? अभी तक ले तोर भात साग नहीं बने हे। आज भात तो टाइम हो, जा दीदी घर खा लेबे। मैं नहीं जाऊँ ओकर घर में। आज मत खा जा। ले ठीक है, जात हों। बैगन। अरे खुल्ला हे रे। अरे भांची, का करत हस तें मेर? अरे आज कैसे आ रहा मामा हमर घर? अरे काला बताओं भांची, हमर घर के सब्जी ह नहीं चूरे। जा तोर घर के सब्जी लाबे, मोला काम में जाए बर टाइम होवत हे। जा तो। कहाँ ले जुठा गे रे? सब्जी तो नहीं है मम्मा, कल रात कन के सब्जी ला गरम करके खाएन मम्मा आज। दाई ह तो खाए भी नहीं है मम्मा, काम में चल दे बिचारी, बिकट भिखारी हो गए मम्मा हम। ले चुप भांची, चुप चुप। ले कुछ नहीं भाई, ले ठीक है भांची, काल आहूँ, ठीक है। अरे काकर संग गोठियाल बैठ गए हस वो? काल के कुकरी साग ला गरम करे हन, जाके खा लेना। आहा हा। कैसे भांची? मैं तो मजाक